कुछ महीना पहिरियां सोशल मीडिया ते कूड़ो अकाउंट ठाहे नाले वारे सूफ़ी रागी मांझी फ़क़ीर जे किरदार कशी कंदड़नि जी ॼाण खां पोइ शाइरनि अदीबनि ऐं दानिशवरनि जे मेड़मंत काफ़िले मांझी फ़क़ीर वटि पहुची धुरियुनि में ठाह करायो। मांझी फ़क़ीर जे किरदार कशी कंदड़ मोहसिन शाह खे साइबर क्राइम ज़रिए वाइको कयो वियो, जंहिंखां पोइ सियासी समाजी अॻवाननि शाइरनि अदीबनि ऐं सुजाण धुरियुनि मेड़मंत काफ़िले सां शाह साईं जो रिसालो साण करे मज़ामती शाइर महर डिबाई, रियाज़ डायरी, रसूल बख्श डायरी ऐं ॿियनि जी अॻवानी में बरहूण में मांझी फ़क़ीर जे आस्थाने ते पहुता। उन मौक़े ते सोशल मीडिया ते कूड़ो अकाउंट ठाहे किरदार कशी कंदड़ जवाबदार मोहसिन शाह पेश थी ॾोह जो एतराफ़ कयो, जंहिंखां पोइ मज़ामती शाइर महर डिबाई, मोहसिन अख्तर ऐं गाजी शाह ते 5 लख रुपया ॾंड विधो। मांझी फ़क़ीर बोधाणी महर डिबाई जी अॻवानी में आयल सिंध जे अदीबनि, दानिशवरनि, शाइरनि ऐं क़ौमी कारकुननि जे मेड़मंत काफ़िले ऐं शाह लतीफ़ जे रिसाले खे मान ॾींदे ॾंड जी रक़म मां 4,20,000 माफ़ करे छॾिया, जॾहिं त 80,000 हफ़्ते अंदरि ॿिनि ग़रीब माण्हुनि खे इलाज जे लाइ ॾियण जो चयो वियो। फैसले खां पोइ धुरियुनि खे भाकुर पाराए खीर खंड करे सिंध जी तरक़ी, खुशहाली, अमन ऐं भाईचारे जे लाइ दुआ घुरी वई। मज़ामती शाइर महर डिबाई मांझी फ़क़ीर जा थोरा मञीदे चयो त मांझी फ़क़ीर काफ़िले खे मान ॾिनो जंहिं ते ख़ुशी थी आहे। मांझी फ़क़ीर चयो त हू कुर्ब, मुहबत ऐं भाईचारे जी प्रचार कंदड़ माण्हू आहिनि, संदनि दिलि में कंहिं जे लाइ बि नफ़रत न आहे।